आप सभी के प्रणाम करतनी, गोड़ लागतनी। हम गीता द्विवेदी एगो जैसे पता बरूरा सबका कि भोजपुरी चैनल लेके आयल बनी, तनी सुनी ना। और ये चैनल पर हमेशा कुछ न कुछ भोजपुरी में आवत रही। आज एगो हम फगुआ गीत लेके आयल बनी। बहुत फगुआ गीत सुने के मिलता, लेकिन कभी कभी कुछ कुछ ऐसा सुने के मिल जाला जैसे बड़ा शर्म महसूस होला और परिवार के साथे आदमी ना सुन सकेला। ओ भैया बहनी से हम एगो संदेश भी देता नहीं कि बिना अश्लीलता के भी होली गीत गावल जा सकेला आ लिखल जा सकेला। तो एगो हमारी छोटा सा प्रयास बा कि तनी भोजपुरी के और साफ बनावल जा, स्वच्छ बनावल जा और तनी अश्लीलता के दूर भगावल जा। तो आए मिलजुल के ये भोजपुरी के जौन हमनी के माटी बा एक सुगंध देश और दुनिया में फैलावल जा और अपना भोजपुरी के और सबल बनावल जा। यही प्रयास के एगो कड़ी में आज एगो फगुआ गीत सुनाओ तनी। एकर सार बा एगो फौजी के पत्नी बाड़ी, मेहरारू बाड़ी, गांव में रहतरी और उनकर पति सीमा पर ड्यूटी करतनी और वो संदेशा भेजतरी अपना पति के कि रौरा भले 11 महीना ड्यूटी करी, सीमा पर रही, बाकी फागुन का महीना में 1 महीना खातिर घरे आ जाई। और वो का कहे चाहतरी हम अपना गीत के माध्यम से बताओ तनी, सुनी लोगे। अगर निमन लागी तो तनी शेयर करब लोगे, लाइक करी लोगे और लोग के सुनाई लोगे। जी सुनी लोगे। फागुन में घरे अइहा पिया हो, फागुन में घरे अइहा, फागुन में घरे अइहा सजन हो, फागुन में घरे अइहा। बहेला फगुआ बेयार बसंती, बहेला फगुआ बेयार बसंती, रउए पटिकल बा हमारे हस्ती, देवरा नदिया करेला सब मस्ती। आके गलिया गुलाल लगई है पिया हो, फागुन में आ जई है। आके गलिया गुलाल लगई है राजा हो, होली में आ जई है। सैया डटल बाड़े देश के सीमा पर, सैया डटल बाड़े देश के सीमा पर, होलियो में रंगना गुलाल बा सीमा पर, होलियो में रंगना गुलाल बा सीमा पर। दुश्मन के छक्का छोड़ावे उ सीमा पर, दुश्मन के लंका जरई है पिया हो, फागुन में आ जई है। दुश्मन के लंका जरई है सजन हो, फागुन में आ जई है। फागुन में आ जई है राजा हो, फागुन में आ जई है। बड़ा नीक लागे मोरा फागुन महीनवा, फागुन महीनवा हो, फागुन महीनवा। याद बड़ा आवेला हमके सजनवा, याद बड़ा आवेला हमके सजनवा। उनका सुहाला न दुनिया जहनवा, देश सेवा में जवानी बीतई है राजा हो, फागुन में आ जई है। वो पत्नी कहतिया कि भले अपन पूरा जवानी देश सेवा में बिता दिया, लेकिन फागुन में आ जई है। देश सेवा में जवानी बीतई है बलम हो, फागुन में आ जई है। फागुन में आ जई है सजन हो, फागुन में आ जई है। उन्हीं का दम पर मनावे सब होली। जी हाँ, इतना बढ़न बात वो पत्नी कहतिया। आ बात में सच्चाई भी बा कि अगर सीमा पर हमार जवान भाई लोग ड्यूटी कर रहल बा, तैनात बा, तबे हम अरौरा सभे होली चाहे दिवाली चाहे कोनो भी तीज त्यौहार हंसी खुशी से मनावत तनी जा। काहे से उ लोग सीमा पर हमनी के पहरेदारी कर रहल बा। उन्हीं का दम पर मनावे सब होली, मनावे सब होली, मनावे सब होली। डूबल रहेले उ गोला बम गोली, डूबल रहेले उ गोला बम गोली। सीमा पर उनके उहे बाहम जोली, सीमा पर उनके उहे बाहम जोली। प्रीतिया के डोर बचई है पिया हो,
फागुन में आ जइह, प्रीतिया के डोर बचैह पिया हो, फागुन में आ जइह, फागुन में आ जइह बलम हो, फागुन में आ जइह, फागुन में घरे अइह सजन हो, फागुन में घरे अइह। जी बहुत बहुत धन्यवाद। और अगर हमारी गीत रौरा सबका निमन लागल होखे तो लाइक करब और एकरा के शेयर करब, माने लोग लगे भेज देव लोगे। यही कोई गो मैसेज सब लोग भेजते रहला, तनी यहू के भेज देव लोग कि थोड़ा सा हमने के भोजपुरी के और मान सम्मान मिलो, तनी प्रचार प्रसार होखे। और हमरा चैनल के तनी सुनी ना, जरूर सब्सक्राइब करो लोगे। और उरा लोग से यही हमारे हाथ जोड़ के विनती बा, आई सब मिल के भोजपुरी के और सबल बनावल जाओ और अपना माटी के सुगंध देश और दुनिया में फैलावल जाओ। जय हिंद, जय भारत।